कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्ते। चाचा जी ये सुमरन हो, यह वंदना हो, यह अर्जी हो और यह रिक्वेस्ट हो। मुझे जो हमने का सुमरन हो गई तो वो पट्टी में माइक दिया जाओ। आज बोलो ले बा हिंगा से हाथ नीचे करो। लेकिन एगो भरत शर्मा जी के नगेंद्र भाई के फरमाइश हो। भरत शर्मा जी के एगो धुन हमरा याद पड़ो कि अंगना दुआर सगरी अरे मोहल्ला अरे तोरा बीन नीक नहीं अरे लागे रे सवारिया अरे तोरा बीन नीक संतोष सिंह कनौजिया की तरफ से पुरस्कार बहुत बहुत भाई के हार्दिक स्वागत अभिनंदन बा। खुशी रहे खातिर माई से प्रार्थना करो कि माई की कृपा पूरे परिवार पर बन रहे। यही भाव में लड़का गणेश बाबा से गई बा कहत है हे गणेश भगवान गौरी के लाना के गौरी के लाना के परिसु मिलाना सभाबी जया के सभाबी जया के तीन दार
रही आबाद रही इहवा रही चाहे इलाहाबाद रही। हाँ चाहे फैजाबाद चल जाए बाबा। एगो तो एकने के मारे हमर मिजाज आजी हो गइल। एगो तो अपने हमने के लॉकडाउन का टूटल बन गया चाचा जी अभी ना जुटनी जा। आ होई कहता जे फैजाबाद चल जाए, एगो कहता जे इलाहाबाद चल जाए, एगो कहता जे गुंडा बस्ती चल जाए। आ हम कहीं भूसावल ठेकावे लगी तो गड़बो। एके को में आघा दे बड़ा पड़ोस तनी हमरा बात पर गौर करो। हमनी के नाम के आगे ब्यास लगावल बा, हाँ लेकिन ब्यास वाला काम हमनी के छोड़ देल बनी। ना लौंडागिरी वाला हमनी के बोर्ड पर, हमनी के गाड़ी के बोर्ड पर लिखा था ब्यास फलाना सिंह, हाँ। ब्यास फलाना गिरी, ब्यास फलाना तिवारी, हाँ। ब्यास फलाना चौहान, हाँ। ब्यास फलाना जादव, ब्यास फलाना कुंवर। ब्यास फलाना कोईरी कोई बाकी जब गाड़ी के गेट खोली पहले के ब्यास वो नचनिया बराबर ना नचवत रहे, ना खाली चॉइस में नचनिया वो पार्टीए बांध दे। हरिंदर भैया गलती कहते नहीं। ना जी आए बेरा गाड़ी के गेट खोली, एगो दारू के बोतल, 4 गो गिलास, एगो नचनिया। आ कहा गया त रामायण के गौनिहार हो। हमनी की हम ब्यास कहाए वाला बाड़े ते एके आदमी बोलले बड़े। के हमरा सिवान जिला में जेकर नाम शिरोमणि सुखनंदन यादव जी हो, हाँ आज ले एगो भिलाईदारी ना गावेले। ना आ तब उनको रोज रोज सट्टा बा। हमनी के रोज गावत है, रोज को कितना लो ब्यास तो गौरव गारी करत है। हाँ बाकी सुखनंदन यादव जी लयदारियों को यहाँ तो भजन में गए। तो एगो हमनी के जिला में उहे ब्यास लायक बाड़े जेकर नाम शिरोमणि सुखनंदन यादव जी हो। हाँ ना तो हमनी के ब्यास में सो ना ब्यास के ये काम हो। समय न समय ने गावे गावे नचनिया लेके उहो नाचे अपनो नाच। गलती कहते नहीं। सुतल देखी ना बुझाता कोबी बोके आइल बाल। तारा से गावो बूढ़ा, बूढ़ा बाबू तारा से गावो। अब पंजाब से पढ़ा हाँ के पैदल आई। फिर वह बात ना हाँ सुनो सुनो। लगला डार मा धरे ई हाथ पीछे करा मर दे। हाँ फिर हमारा लोग ना अच्छा ई लगले डार गार उनके लगे उनके हाँ हाँ संतोष कनौजिया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार भैया का हम हार्दिक स्वागत अभिनंदन। खुशी रहे खातिर नारायण जी से प्रार्थना। लड़का कहते जी गणेश भगवान राउर द्वादश नाम हो। सतयुग में सिंह पर चढ़ के आइल बनी ओबरे राव नाम सिंहेश्वर बा। द्वापर में मोड़ पर चढ़ के आइल बनी ओबरे राव नाम मोड़ेश्वर बा। त्रेता में मुस पर चढ़ के आइल बनी ओबरे राव नाम विनायक बा। कलयुग में आए कब जो चलता तो उनका ए मलिकारी हनुमान चोईटा बालू के अरुण कुमार बाबा पूर्व प्रधान के माध्यम से ये बहुत बहुत पुरस्कार दिल बनी। प्रधान जी के हम हार्दिक स्वागत अभिनंदन करो। खुशी रहे खातिर नारायण जी से प्रार्थना कि प्रधान जी रो पंचायत में केहू दुखिया मत रहे ना सब के सुखिया जी हो जा। एगो आग्रह कर मुखिया जी प्रधान जी केने बानी तनी हाथ उठाई। अच्छा रो के प्रणाम करिए। एगो काम हमर स्वीकार कर ले का अगर योजना में होखे योजना जूजना योजना अब तार लोग नीतीश कुमार वाला योजना देखावे के पड़ेगा। अगर वो फंड में कोनो काम होखे तो हमारा के एगो वृद्धा पेंशन आ बूढ़ा के एगो विधवा पेंशन गलती कहते हैं। बनवा दे। बंटी जादव कंपाइन मालिक की तरफ से बहुत बहुत पुरस्कार हार्दिक स्वागत अभिनंदन। खुशी रहे खातिर नारायण जी से प्रार्थना। नारायण जी रोआ के बनौले रहे। लड़का कहते जब बबुआ जौन चलत तो उनका एकरे नाम कलयुग हो। एकर आई जानते कितना हो? 4,32,000 बरी। हर युग के अलग अलग आयु बा। द्वापर के जानते कितना हो? 8,64,000 बरी। और त्रेता के जानते कितना हो? 12,96,000 बरी। और सतयुग के जानते कितना हो? 17,28,000 बरी। यू आर राइट बाबा। हां एकर दादी अंग्रेज के लौरी रहली। अब तू जी का करत रहल ई पोछा मारत रहल। हम जन जे मारवावे बोल रहले। लड़का कहते जे गणेश भगवान एह कलयुग में आए जब मनुष्य सती हती होखे लगे तब और कुछ अत्याचार बढ़ जाए तब जब भाई के बहिन ना चिन्ही बाप के बेटी ना चिन्ही
बाप के पतोह ना चिन्ही ससुर के भवे के भसुर ना चिन्ही ओह बेरा दक्षिण दिशा से करिया घोड़ा पर चढ़ के आए धुआं के रूप में ओह बेरा राव नाम पर ध्रुम के तू ये अपना मन से हमने की कहो बड़े से हम किताब पढ़े सुग्रीव कुमार जी कृष्णा साउंड जो सबके सामने साउंड बाज रहल बा कृष्णा साउंड सर्विस बड़ा गांव प्रोप्राइटर सुग्रीव कुमार जी गणेश म्यूजिकल जुगसर के माध्यम से बहुत बहुत पुरस्कार हार्दिक हार्दिक ऐसे अंत में कहो कहे के भाव लड़का कहते ये कौन फरमा हथिया के मुंह बोलो मनुष्य के तनवा मनुष्य के हथिया के मुंह बोलो मनुष्य के तनवा सब देवता में पहले होखेला पूजा ऐसे कमे कमे में अब 3 गो सुमिरन का 3 घंटे में ना भगले जैसे अरे बाबा हो महात्म जी के अभी भी पुरस्कार हमारे मनु बाबू एगो माला से हम स्वागत करब आशीर्वाद के रूप में और सब पे थप्पड़ी बजा के बबुआ के आशीर्वाद मनुगिरी जी हमारा बूढ़ा भाई के शिष्य बड़े तो हमनियों के शिष्य बड़े जिन भाइयों बंधुओं का पीएम किसान का पैसा नहीं आया है बड़ौदा यूपी बैंक में का भइल लोन मिले मुकेश गिरी बड़ा गांव अधिकारी के माध्यम से जरा लोन लेवे के बाद जकर पैसा न खे आई हमरा मुकेश गिरी जी से संपर्क करी बड़ा गांव जकर पैसा न हमरे न खे आई पैसा है मुकेश गिरी जी हमरा के हार्दिक स्वागत करो अभिनंदन करो हम तो एमे भरवाले नहीं थी काहे कि हमने के कुछ ढेर के काम बा बाकी बूढ़ा 3 गो 4 गो फार्म भर दल बड़ा अपना मेहरारू वाला अपनो वाला इनकरे मेहरारू के फंस गइल बा इनके मेहरारू मौगी वाला ना वाला एक एक में भाई जो मरद के आवत त मर्दे के आई मेहरारू के आवत त मेहरारू के आई अभी ना जे दोनों मरद मेहरारू लेवे के चाहबो त मिली ना तब मौगी वाला फंस गइल बा हां किनारा बैक में फंसल बा किनारा सब जोड़ के देवे के पड़े अरे बाबा हो महात्म जी के बाबा हो महात्म जी के उजले चराना अरे सब बीच आके बाबा अरे दीन दारा